अकारान्तः पुल्लिङ्गः देव शब्दः अकारान्तः पुल्लिङ्गः देव शब्दः देवः देवः देवौ देवो देवाः देवाः हे देव हे देव हे देवौ हे देवौ हे देवाः हे देवाः देवं देवं देवौ देवौ देवान् देवान् देवेन देवेन देवाभ्यां देवाभ्यां देवैः देवैः देवाय देवाय देवाभ्यां देवाभ्यां देवेभ्यः देवेभ्यः देवात् देवात् देवाभ्यां देवाभ्यां देवेभ्यः देवेभ्यः देवस्य देवस्य देवयोः देवयोः देवानां देवानां देवे देवे देवयोः देवयोः देवेषु देवेषु देवः देवौ देवाः देवः देवौ देवाः देवः देवौ देवाः हे देव हे देवौ हे देवाः हे देव हे देवौ हे देवाः हे देव हे देवौ हे देवाः देवं देवौ देवान् देवं देवौ देवान् देवं देवौ देवान् देवेन देवाभ्यां देवैः देवेन देवाभ्यां देवैः देवेन देवाभ्यां देवैः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवस्य देवयोः देवानां देवस्य देवयोः देवानां देवस्य देवयोः देवानां देवे देवयोः देवेषु देवे देवयोः देवेषु देवे देवयोः देवेषु देवः देवौ देवाः हे देव हे देवौ हे देवाः देवः देवौ देवाः हे देव हे देवौ हे देवाः देवः देवौ देवाः हे देव हे देवौ हे देवाः देवं देवौ देवान् देवेन देवाभ्यां देवैः देवं देवौ देवान् देवेन देवाभ्यां देवैः देवं देवौ देवान् देवेन देवाभ्यां देवैः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवस्य देवयोः देवानां देवे देवयोः देवेषु देवस्य देवयोः देवानां देवे देवयोः देवेषु देवस्य देवयोः देवानां देवे देवयोः देवेषु देवः देवौ देवाः हे देव हे देवौ हे देवाः देवं देवौ देवान् देवः देवौ देवाः
हे देव हे देवौ हे देवाः देवं देवौ देवान् देवः देवौ देवाः हे देव हे देवौ हे देवाः देवं देवौ देवान् देवेन देवाभ्यां देवैः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवेन देवाभ्यां देवैः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवेन देवाभ्यां देवैः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवस्य देवयोः देवानां देवे देवयोः देवेषु देवस्य देवयोः देवानां देवे देवयोः देवेषु देवस्य देवयोः देवानां देवे देवयोः देवेषु अकारान्तः पुल्लिङ्गः देवशब्दः देवः देवौ देवाः हे देव हे देवौ हे देवाः देवं देवौ देवान् देवेन देवाभ्यां देवैः देवाय देवाभ्यां देवेभ्यः देवात् देवाभ्यां देवेभ्यः देवस्य देवयोः देवानां देवे देवयोः देवेषु